फेर पीर गई है तो स्याणा। आजकल कौन किसके बालक ने देख के राजी सै? अर थम तो इसे चाहो तो छोड़ आए। आजकल अपनी औलाद का ए कोनी बणे, अर उस छोरी का कौन करेगा उड़ै? घणा जी कुछ ना करया कर, आई बात जान में। अपणा छोरा ने पढ़ावांगे, लिखावांगे। राज, ए राज, बेरा ना छोरा भी किन्ने सै। उरे खेलदा होगा। बस। राज। तन्ने तो छोरा ही छोरा दिखे सै, छोरी तो बेरा नी क्यां तै नफरत सै। अपने इन्हें पढ़ावांगे, लिखावांगे, ठीक है? ठीक सै, पढ़ा लिए, लिखा लिए, अच्छी बात सै। क्यों पढ़ाओ था छोरी ने? तन्ने तो छोरी बिराणा दिन सोच राख्या था। न्यू के देखे सै बेटा, ठीक तो कहूँ सूं। तेरी बेबे ने ओड़े छोड़ आया मामा कै, शर्म ना आई इसने जमा ए। सारी हाण उल्टा दिमाग ना रख्या कर। माँ, ले आओ ना बेबे ने अड़े, मेरा भी जी कोन लागता। बेटा, मैं के घालूं फेर? तेरा बाबू ए छोड़ आया उसने ओड़े। बेरा ना उसके के रड़की जा सै वा। एकला छोरे का जी भी ना लागदा। बेरा ना के इसका दिमाग में उल्टा फतूर बैठ दी, रड़के जा सै। के रड़के जा सै मेरे वा? तो और के भी तो, दोनों भाण भाई ठीक थे आड़े, दोनों साथ स्कूल में जांदे, साथ आंदे। अच्छा। जा बेटा, स्कूल की तैयारी कर ले, अर मैं रोटी बनाऊं सूं। इन टाबरां आगे उल्टी बात ना करया कर, थोड़ी बहुत समझ्या कर। समझ राखी सै। समझ राखी सै। ना, तड़के न्यू कह देंगे, माँ मर गई थी, मौसी आ गई थी, मन्ने गाल दिवाओगे थामी, और के थारा के बिगड़ा? इतने गाल कोनी मिला है। भाभी कौन किसकी सै, ना बेरा हो तो थमने। पहले ताने दे ही जा सै वे। तो इतनी क्यों कळ्या कर रही है तू बिना बात की? ठीक सै, थमने तो मेरी बातां की तो कळ्या लागे सै। एक दिन याद करोगे उन बातां ने, रोओगे फिर। कदे ना समझ में आई काम अपना। मन्ने तो काम करना ए सै, और थम थोड़े करवाओगे। 24 घंटे कळ्या मचा जागी। न्यू कर ले, तां अगले खेत में मार आ चक्कर। तू हरया पाड़ ले इतने। हाँ, मैं हरया पाड़ लूंगी। आओ, थोड़ी देर में। के लड़्या इसा? दिख्या भी कोनी। उफ, दर्द भी कसूता हो रहा मेरे तो। ए माए। उफ। काट गया। हाय, कसूती रेल मारे जमा ए। ये लोग चबर चबर बोलती, क्या कर रहा है? इसी तरह पाँव दुखने लगे के? अरे। क्या हो गया? अरे। क्या हो गया? क्या बात होगी? बेरा कोनी के हो गया? हाँ? बेरा कोनी के हो गया? दर्द हो। ओहो। तेरे तो सांप लड़ गया। ओए। सांप लड़ गया, मैं रात फोन करूँ हूँ। ओए। न्यू ना करे, न्यू ना करे। हेलो। माँ। आ जा बेटा। माँ। तेरी माँ तो होली। मन्ने तो पार पाछे बेरा पाट्या। देखे मन्ने। बाबू, मेरे ने पहले फोन नहीं कर देता तू? मन्ने पाछे बेरा पाट्या, बता के खेत में था। माँ, माँ, आँख खोल माँ। माँ, माँ। बेटा, न्यू ना करे। माँ। बेटा, बेटा राज। बेटा राज। हाँ बाबू। न्यू ना करे बेटा। जे तेरी माँ जाए पाछा ना, सारा काम डामाडोल हो गया बेटा। फिर तो तेरा ब्याह हो जाना बेटा, जब भी घर का बसेरा, ना तो मुश्किल सै बेटा। हिम्मत तै काम ले बेटा, न्यू ना कर। ठीक सै बाबू, जैसी आपकी मर्जी। इब तो घर में आप ए सो फैसला लेण आले। सही बात सै बेटा तेरी। ये मन्ने भी सही सोच विचार करया है। जब भी घर बस सके बेटा, ना बसे कोनी। कौन तो खेत का करे, कौन घर का करे, कौन डांगर ढोरां ने संभाले। ठीक सै बाबू। तो भगवान तै या दुआ करां, कोई बढ़िया टाबर आ जाए, घर ने संभाल ले। तो खराब माटी है भाई। पर बाबू, मेरी माँ होती। न्यू ना करे बेटा, बस बावला है तू, हैं? राज, न्यू ना करे बेटा, मैं बैठा ही बा, तो तू क्या चिंता करे है, हैं? बावला हो रहा तू, मैं बैठा नहीं बा, तन्ने तो क्या चिंता है, हैं? जाओ, खा पी अपना ऐश कर, मैं बैठा ही बा। बावली बात ना करया कर सारी हाण। बाबू, तू बैठ्या तो सै, पर मेरी माँ की कमी पूरी थोड़ी कर सकै है। बेटा, या बात तू सही कह है, लेकिन मेरे तै जो बणै वो तो मैं कर सकूँ, जो मेरे फर्ज सै वो तो पूरे कर सकूँ मैं। ठीक है बाबू। डिम्पल, ए डिम्पल बेटा, रोटी बण गई तो घाल दे बेटा। ले बाबू। ये के लिए बेटा? चाह बणाई है, चाह पी ल्यो, अर ये ब्रेड सैं, खा ल्यो। ब्रेड में तो भूफण लाग रही है। ठीक तो सैं, थोड़ी सूख रही है बस। 3 दिन हो गए उन्हें पड़ी देखती रसोई में। तो थमने तो तीन दिन दिखेंगे। ठीक सै, इबे खाण जोगी सैं, खा ल्यो। अर चाह बणा राखी, इमें डबो डबो के खा ल्यो, रोटी ना बणी ही इबे। ये भूफण लागे, क्यूकर खा लूं मैं? अच्छा, इब नखरे करोगे, हैं? इनका नखरे कौन सी बात होगी? तो इनका रुपये लाग रहे, इन्हें बाहर फेंक दूं के? तो रुपये लाग रहे, तुम खा लियो, ले जाओ, मैं चाय पी लूंगा अपनी। तो बाबू, तन्ने ही भूख लागे टेम तै पहले, ठीक है, हम क्यों खा ला, खा ले तू। अरे 12 बज रहे हैं, रोटियां टेम कोनी हो रहा? ना, इब्बे कोनी होया रोटियां का टेम, 2 बजे सी होया रोटियां का टेम। 12 बजती रोटी दे दे सवेरे पहले। सांझ की रहना। ठीक सै बाबू, नखरे आवे बैठे बैठे ने, जो करे ने उससे ने बेरा पाटे है। इतनी भूख लागे ने तो उठ के काम कर लिया करो एक आधा घर का। ये ठीक सै बेटा, रोला ना करे, कर ले काम जा। रोला भी मैं ए करूँ सूं, आपने रुक्का मारया था जद ल्या के दी है, घणे काम है मन्ने, ठाली कोनी मैं। ये तो भूख लाग गई, रोटियां के के चाला कर दिया हमने। हाँ, कह दियो, होटल खोल राख्या ने उरे घर में, बणी बणाई पावेंगी, खा लियो। होटल वाली कौन सी बात होगी? ठीक सै तो, मेरे गेल माथा ना मारया करो। जा, मैं छोरे तै बात करूँ, मनो बात बणा कोन्या। तो कौन सी बात हुई होटल वाली का? भूख लागे तो रोटी मांगेगा आदमी। लुगाई तो के मर गई, खराब माटी होगी, सारा काम हमने संभालना पड़ा है। के करे बाबू, पानी भर दिया? भर दिया बेटा, कड़ जाया? मैं तो एक बार राहुल कन गया था। हाँ, एक बार तेरे तै बात करनी मन्ने। हाँ, बोल बाबू। बोलो के, ये बहू ने समझा भाई। क्या हो गया? रोटी का टाइम रोटी मिले ना, चाय का टाइम चाय मिले ना। ये रोटियां कही थी, 3 दिन की बासी ब्रेड पड़ी रसोई में, उठा के दे दी, तो क्यूकर खावां उनने? बाबू, काल तो लेके आया था ब्रेड, 3 दिन की बासी कित तै होगी? अरे भूफण लाग रही, जाके देख। अगर श्यामी बोल रहा मेरा। बाबू, देख, काम में थोड़ा हाथ बटाया कर, वो बेचारी एकली कितना कर लेगी इतना काम? अरे मैं जमाना हो तो करने लग रहा हूँ मैं। बाबू, कित कर रहा है तू? मन जब देखो खाट बैठा रहा है। भाई, पहले उम्र कोनी रह रही राजीव, ठीक है, जितना मैं जमाना उतना करने लग रहा हूँ भाई मैं, करता कोनी मैं। के समझा लियो बाबू? ये समझा दियो बाबू। आता नहीं तुम दूसरे को मैं खोट काट दिया। तो खोट वाली तो बात सही है। और एक खोट बाबू, जितना करे ना उस गैल थोड़ा हाथ बटा दिया कर। तेरी माँ मेरे स्यामी कोनी बोली कदे भी। अरे मेरे स्यामी बोल रहा है, ये बढ़िया बात है के? तो पहलड़ा माणस में अर इब आला माणस में बहुत फर्क आ रहा है। ठीक सै भाई, ते बहू कानी बोल रहा, मन्ने बेरा है, मेरे कानी कोनी बोल रहा। ठीक है? ठीक सै बाबू। थोड़ी करड़ी कर ले ना, समझा ले, ना कर तो पावा थे भी, मैं तो किमे कोनी बिगड़ा। समझाना बाबू, अनपढ़ तो सै कोनी, आपने किमे उक चुक करी होगी, जब वो बोली होगी अगली। मन्ने के उक चुक कर दी बता, मेरे में कसूर काढण लाग रहा है। मन्ने इतना दिनां में आज नल की ठाए देखे हो, ठीक सै, नहीं जब देखूं जब खाट में अर के ताश खेलण। अरे खेत का मैं करण लाग रहा, घर का मैं करण लाग रहा, के ना करता, न्यू बता दे ना मन्ने, हैं? खेत का तो मैं भी करूं बाबू। खेत में पाड़ दिया छोरा जन तो मेरे के लिया। ठीक है, बढ़िया बात कोनी रही है। तो बाबू, आगली जिस बड़ कह, उस बड़ चाल पड़े, बता के दिक्कत सै? अच्छा, उसको कहन चालूं मैं, हैं? के बताऊं मैं इबे? खूब करी बे तने मेरे बोलिया। के गलत कर दिया बाबू, नू बता दे मन्ने। अरे गलत कर ले रे, सही के कर मेरे के बता दे ना। तब रोटियां जी रोटी मिलण लाग रही, चाह जी चाह मिलण लाग रही। अच्छा। और कपड़े धोए मिलण लाग रही, बता और के चाहिए तने? और फिर भी तू कानून झाड़ण लाग रहा है। ठीक सै भाई, थारी यही मर्जी है ना, ठीक सै, कर ले काम अपना। कर रख्या काम, घर में बड़ता नहीं, वो दिमाग खराब। राह माटी कर दी मेरी तन्ने। थोड़ा दूर दूर आओगे बुढ़ापा में। के कहण लाग रहा था बुढ़ड़ा? कह के था, बोले 2 बजे रोटी दे हैं और चाय लेके आई, न्यू ले 3 दिन की बासी, बता काल ब्रेड लेके आया था, उनमें बू फणवा गी इस तावळी, हैं? वाए तो कहूँ सूं, बणी बणाई रोटी मिलै है, नखरे तो करेगा। अरे एक काम नी करै, न्यू कह दियो ना बाबू सब्जी लिया बाहर तै, रेहड़ी आ री सै, न्यू कहेगा ना मन्नै तो शर्म आवै, लुगाई खड़ी रहै है। बता के हो गया, के शर्म आवै थी? सब्जी लेण की शर्म होती, बता, के माणस सब्जी ना लेवै? अरे औरां के देख ले, पड़ोसियां के बूढ़े मंडी में जाके सब्जी ले आवै हैं। सारी बातां की एक बात सै, किमी कहै ना, उन बातां दिल पे मत लिया कर, तेरे तै जितना बणै उतना काम करया कर। तो मैं तो उतना ही करूंगी जितना मेरे बस की सै। अर वाए बात सै, घणी नकर चकर करेगा ना तो एक भी काम ना करूं। एक तो लत्ते भी धो के दूं हूं, our new बोल्या, ये लत्ते क्यूकर धोया करै, कौन सा सर्फ में धोवै, मैल ए कोनी लिकड़ता, बता। कैंटीन का लेके आऊंगा, जब लत्ता धोवेगा। हाँ, एक आधा काम नी कर ले, चिलम भी मैं भर के देऊं हूँ, बता शर्म कोनी आवै? क्यों, तू क्यों भरया करै चिलम? हाँ, तो इब कोनी भरूं, जदे तो तेरे तै कहूँ हूँ, अपनी आप भर लेगा, इतना ही शौक यो काम आदमियां का सै, चिलमां का, ठीक सै? लुगाई भरती अच्छी लागै के? तो तेरा बाप नै समझा ना ये बात। समझा, बुड्ढा दिमाग हो रहा के, तेरा मानत सै कोनी। तेरी माँ मेरे सामने ना बोली, कदे न्यू ना बोली। अरे तो के सारा दिन एक साथ थोड़ी आया करें। हाँ, तो माँ ना बोली होगी स्यामी, ठीक है? और मन्नै के बेरा बोली थी कि ना बोली थी, मैं उरे देखण आई थी। या बात भी सही कहे। और मन्नै तो न्यू समझ में नहीं आती, बुड्ढा के पां तळै के आ रहा है, इतना क्यों तेज तेज बोल्या करै? मेरे खुद समझ में ना आ रही है बात। और दिन तो आराम तै बैठा रहा करता, अरे वो तेरा आता नहीं है, बस ये महीने 6 महीने निकले हैं बस, कान भड़का रखा है। एक बात बता, एक तो तू छोरा है उसका, उन्नै न्यू ना दिखता राजी राजी रह ल्यूं, टेम पर टूक खा ल्यूं। अरे एक सूं, अर फेर भी या समझ में ना आ रही कि बाबू चाहवै के है। के चाहवै है, बेरा पाट लिया मन्नै। यो किसे नै सिखा राख्या है, इसका घर तै बाहर जाणा बंद करवा दे। या बात सही कहे है, इतना दिन ताईं आराम तै बैठा था। अरे तेरा तणी है, बेरा ना किसी लुगाइयां बैठण लाग गया, अक बेरा ना किसे अब्बल समझदार माणसां बैठण लाग गया। ठीक सै, बता दी तेरे तै, घर का तो कोई काम करता कोनी, सारे तू करै है के मैं करूँ हूँ, बाहर का तन्नै करणा, घर का मन्नै करणा। के काम है, कह दिया कर, न्यू घर तै बाहर नी चल्या जागा। एक वो पाणी पाणी बण के कह रखे, मोटर ना चालै मेरे तै। के बताऊं के धक्का मारना है। डर लागै सै ना मरण तै, तार कोनी लगाया जा, खटका ना दबाया जा उसतै। लागै करंट हो गए। देख ले तो, बूढ़ा हो रहा, के छाती पर धर के ले जागा। तो मन्नै तेरे तै बता दी है, जितना तेरे तै बणै उतना कर। तो बता दी मन्नै भी तेरे तै, मेरे तै तो इतना ही काम होगा, और खेत क्यार का भी ना हो मेरे तै, मैं तो घर घर का करूंगी। खेत की तन्नै कह भी कौन सै, खेत में ना जाणा तन्नै, ठीक सै? सुणै के, बाहर तै आवाज आवै है, कोई आ रहा है। मन्नै भी आई आवाज, किसकी आ रही है? चल देखां कौन बोल रहा है तेज तेज की। चल। बाबू, कम तै कम या बात तो बतावै कि माँ कोन रही इस दुनिया में, के इसका बिल भी कोन समझी तन्नै? बेटा, बस तावळ तावळ में सारा काम हो गया, जल्दबाजी में कोन ध्यान रही मेरे। ठीक सै बाबू, तेरी तबीयत पाणी तो ठीक सै ना? ठीक है बेटा, हो रहा टाइम पास। राम राम भाभी। राम राम। आप कौन? ये तेरे मामा परिवार तै है भाई, छोरी है। अच्छा। मिलण आ गई थी। अच्छा, पहले तो कदे कोन देखी मन्नै। वो बस वो माँ गुजर गई ना, ज्यां तै मखा। माँ गुजर गई? हाँ, आपकी माँ, आपकी माँ गुजर गई ना, बेरा पाट्या। अरे, तेरी माँ का बेरा लेण आई सी या, इन्हें बेरा पाट्या है। अच्छा, अच्छा। और सब ठीक है घर में? हाँ, सब ठीक है। हाँ, ठीक है, तो चलां? ना, ना, आए सो तो रुको, चाय पाणी पी के चले जाइयो। हाँ, चाय पाणी पी लियो। ठीक है, बना दे। जड़ी पर बना दे। ठीक सै, थम बात करो इतनी। ठीक है बाबू, आप बतलाओ, मन्नै बाहर काम सै। बाबू। हाँ बेटा। देख, भाई पूरा 6 फुट का हो गया, और तू नू कह्या करता कि बधै कोनी हो, छोटा ही रहेगा, छोटा ही रहेगा। देख्या? हो गया बेबे। और बाबू, के बात, तन्नै अपनी बेटी कहता भी शर्म आण लाग गई के? बेटा, इसी बात कोनी। देख, राज का तो भूल पड़े रही थी बचपन की। अरे बहू नै बेरा पट गया ना, तो मेरा जीणा हराम हो जाएगा बेटी। बाबू, एक बात पूछूं? बोल बेटा। तेरी भी वाए सोच है कि छोरी किसे लायक ना होंदी, वे बोझ हो हैं? देखिए, मामा नै मैं खूब पढ़ा लिखा दी, धूमधाम तै ब्याह कर दिया, मामा नै तो मैं बोझ ना समझी। इसी बात कोनी बेटा, समझ्या कर, तू भी समझदार हो रही है। ठीक सै बाबू, इब मैं चालूं हूँ, बस मैं तो तेरा बेरा लेण आई थी। भाभी तै कह दिए अक तावळ में थे चले गए। रुक जा बेटा एक दो दिन। ना बाबू, अपणा घर हो ना, उड़े रुक्या जाया करे एक दो दिन, अर मामा मेरी बाट देख रहे हैं। आ जाओ। के करो हो रे? करूँ के था, मैं तो सोच रहा था, ये जो लड़की आई थी, किस मैटर में आई थी? यही तो मैं सोच रही सूं, अक या छोरी थी कौन? आज तक तो ना देखी या घर में। अर न्यू कह थी, थारी माँ मरगी जद बेरा लेण आई सूं, फिर रुकी क्यों कोनी तो? या तो बात समझ में ना आ रही। अर बाबू साच बतावै कोनी। बूझी थी तने? बूझी तो ना है, पर रंग ढंग दिख रहे हैं। कौन सा अपने कान बोल रहा है जो बता देगा? अर देख, जद मैं कह के गई थी, बैठ जाओ, चाह बना के ल्याऊं सूं, फिर मेरे ते मिले ही बिना चली गई, नाट के भी ना गई, अक चाह मत बनाइयो। चाह भी ना पी? ना पी, पहले ही चले गए दोनों। अर वो उसका बटेऊ था के उसके गेल? हाँ, हाँ, वो होगा। अच्छा। और कौन होगा? एक बात बता, किमे रपिये धेली खातर तो नहीं आए थे? न्यू सोच दे हूँ, अक ये तो बावली बूच सै, बूढ़ा घणा चटर चटर बोले सै, किमे रपिया धेली दे देगा, हैं? हो सके है। तो तू बाबू ते बूझिए। बूझूंगा, अगर जब बताओगा तो। देख्या कोनी, वो छोरी के स्यामी क्यूकर भोला बन के बैठा था, किमे तो कोनी बोले। अर हमने बूझी जद न्यू कह दी रिश्तेदारी में सै, मामा की छोरी सै। फिर मामा की छोरी और हमने बेरा ना हो, इसा के हो सके है? रिश्तेदारी सारियां ने जानू मैं। देख ले तो। दाल में किमे काला है। चल ठीक सै, मौका लागे ने जद उस बूढ़े ते बूझ लिए, ठीक? अर कह दिए, न्यू कह जै रपिये रुपिये किसे ते दे दिए ने, तो म्हारे तो भुंडा कोई ना सै, ठीक है? न्यू कह रोटी मिले ने टेम पे, इनने टेम पे खा लिया कर। तू न्यू कर, मेरे खातर कॉफी बना ल्या, सिर पाटण लाग रहा सोच सोच के। तो उरे तो हवा चल रही ठंडी, नीचे चालो, नीचे बना दूंगी। चल तो। आ जा। ये पानी उबलने लग रहा है, ये देखा कोनी भाई, हमने करना पड़ेगा। बंदे कोनी करा राड ने, चला पाछे। सारा सामान कौन पड़ा? के कर रहा है? राड ने संभाल लिया करो, पानी उबलने लग रहा है, लगा पाछे तो हटाओ ही कोनी इसने। तो न्यू भी देख ले, चिटकनी बंद कर रखी है। मन्ने तेरे ते बात करनी है एक बार। चल, के बात करेगा? हाँ, बोल भाई। ये छोरी कौन थी? ये तेरे मामा के परिवार की थी। अच्छा। तेरी माँ का बेरा लेण आई थी या। मामा का परिवार जानू कोनी मैं। मन्ने तो आज ताईं ना देखी कदे या। कौन सूत बैठा हुआ तेरा देखण का? साची साची बता दे बाबू, कौन थी या? साची के बताऊं? जो बात है वा बता बाबू, जो बूझण लाग रहा है वा बता। बेटा, जो बात थी वा उन्होंने बताई दी। ना, बात तो कोनी बताई, हम तो भीतर चले गए थे, पाछे भी बैठी थी वा, के बात करो थे थम? और तो और, इसी के तावळ थी, डिम्पल भीतर चा बनाण खातर गई और वे पीछा तै खिसक लिए। कोई पैसा का लेण देण है तो वा बता दे। बेटा, किमे लेण देण कोन्या, उनको काम था जरूरी, वो चले गए। अच्छा, और म्हारे ते मिल के भी कोन गए जाते जाते? चलो, मैं तो काला है ना, ये बढ़िया बात कोन थारी ये। देख, काला है, म्हारे बतावै है। देख ले तो। तो काला है और के? तू तेरा भीतरला काला काढ दे ना, तेरे के पड़ रहा है? काढ रखा सै। बाबू, जितनी तेरी उम्र हो रही है ना, इतना ना बोल्या करे, सांस फूल जाया करे। ठीक सै भाई। इब नू बता दे, या छोरी कौन थी? तो बता तो दी। लागे नू ना बतावे। हाँ, तो मैं कहण ला रही, नू तो ना बोले। और क्या बताऊं, बता। देख बाबू, इस घर में रहना है ना, तो सारी बात बतानी पड़ेगी, ठीक? रोटी हम खुआवां तने, म्हारे ते ही लकोगा के? कड़े लकोण ला रहा बेटा, मैं तो बताने लग रहा हूँ। ना, तेरे मामा परिवार की थी भाई या। क्या बार बताऊं, बता। अर मैं तसल्ली करूंगा जब रे। तो तसल्ली कर ले ना फिर। मैं न्यू कहूँ सूं, न्यू ना बोले। तो तसल्ली कर ले पहले। न्यू कर, अने ठा और घर से बाहर धक्के मार, जद बेरा पाटेगा, ठंड में बाहर हांडेगा ना, और टेम पे टूक ना मिलेंगे, न्यू ना बतावे। देख के है, हाथ पकड़ और ठा बाहर ने काढ। खड़े हो तुम। न्यू क्यूकर भाई? ठीक है। खड़े हो। बाबू, पकड़ जाएगा भाई। हमने ना देना। उम्र में कड़ जाएगा, नहीं तो बता दो। छोरी आई थी ना, उससे का चल्या जा तू। जद म्हारे ते तो बताता ही कोनी, जरूर किमे न किमे बात सै। मन्ने तसल्ली कर ली। ना करो मेरी, देख। मन्ने तसल्ली कर ली। मामा परिवार में तो कोई छोरी कोनी। मैं तेरा आगे हाथ जोड़ू, मेरी शिखरा माटी ना करो तो। बाबू, हम भी हाथ जोड़ जोड़ छक लिए, तू ना सुधरे, बेरा पाट लिया हमने। अब कड़े जाऊंगा, इस उम्र में तो हमने ना बेरा कित्ते जा चाहे। अरे ब्रो है ना, ये फंड करने की जरूरत कोनी, नू करे, तू घर तै बाहर हो, अर के साची साची बात बता दे, के बात है? साची बता तो दी बेटा, मन्ने के लकोई थारे तै कोई बात, कदे लकोई सै जिंदगी में तो आज मन्ने। मन्ने सुन भी ली तेरी, अर मन्ने तसल्ली भी कर रखी है, तू नू कर, घर तै बाहर हो ले। चल, चल। अरे बेटा, मैं कड़े जाऊंगा? कितना चाहिए म्हारी ओड़ तै? मारो। म्हारे पेट में काला बतावै है, खुद के काला वो ना देख रहा। देख ले तो, एक बार भी न्यू ना कही अक भाई ठीक सै, मत ना न्यू करो, मैं बताऊं सूं, सच्ची सच्ची ना बतावै, देख ले बुढ़वा। इब अपना आप उगल देगा। और मैं न्यू पूछूं, गेट बजाऊं ना तो खोल नहीं देगा, आई समझ में? ना मतलब कोनी, मन्ने के टूक ना खाणे। हाँ, चल तो भीतर चल, आप चला जाओगा। बाबू। हाँ बेटा। नू बाहर किस तरह बैठा है तू? हाँ बाबू। मैं बेटा रात तै काढ दिया धक्के मार कर। धक्के मार के काढ दिया? नू किस तरह बाबू? इसा क्या हो गया? और मैं तो सोची आज बाबू ने फेटण जाऊंगी, उस दिन गई ना कि मैं ढंग ठीक कोन लाग रहे थे। बेटा प्रिया, बेटा मन्ने माफ कर दे, जो मन्ने तेरे गेल करया ना, भगवान ने मेरे गेल कर दिया बेटा। ना बाबू, तू नू माफी ना मांगे, किसी बात करे है तू? माँ बाप कदे अपनी औलाद खातर गलत नहीं करया करे। तन्ने उस टाइम करया ना, वो ठीक ए करया। तू खड़ा हो बाबू, चल एक बार भीतर चल। कित ले चलेगी बेटा बोला? बाबू तू भीतर आ, मैं बात करूंगी उनसे। इतनी क्या हिम्मत होगी उनकी? भाभी, अरे गेट ना खोलते। अर तू के करण आई है? तू तो वाए सै ना उस दिन म्हारै आई थी। थारै कोनी आई, अपने ही घर में आई थी। किते मतलब? दूसरे कै कोनी आई। मैं प्रिया हूँ भाई, तेरी ए बाहण। अर सामने बाबू की क्या हालत कर दी रे। झूठ बोलण लाग रही है। यो तो एकला ए सै अपणे माँ बापू का, इसका कोई भाण भाई कोनी। ना, मेरी बेबे है या प्रिया। मैं जब भी सोचूं, मन्ने अपना सा क्यों लागे है, पर बाबू ने आज तक मेरे तै बताई कोनी। बेटा, गलती मेरी ही थी, मैं छोरी जात तै नफरत करया करता। अर जिसी मन्ने इस गेल करी ना, भगवान ने मेरे गेल कर दी बेटा। भाई, बाबू ने तो चाहे किम्मे भी करी हो मेरी गेल, पर भाभी, तमने बाबू गेल नू नहीं करना चाहिए था। अरे जो इतना ही भारी था, तो उस दिन मन्ने कह दे और रो दे मन्ने, मैं ले जाऊँ बाबू ने, कोन छोड़ूं ने। मन्ने तो बेरा ही कोन था अक तू इसकी भाण है। भाभी, बालकपण में बाबू ने मैं मेरे मामा के भेज दी, ताकि उन पे बोझ पड़ा रहे, पढ़ाई लिखाई का, ब्याहण त्याहण का। बाबू ने मैं कदे अपनी बेटी मानी है ना, अर मेरी माँ इस दुख में रोती रही दिन रात कि उसकी बेटी उसके धोरै कोन्या। तो बाबू, मेरे तै तो बता सके था कि मेरे एक बड़ी भाण भी है। बेटा, मेरे तै बहुत बड़ी गलती हो गई। कोई बात ना बाबू, चाल इब तू मेरी गेला चाल, मैं राखूंगी तन्ने। ना बेबे, गलती बाबू तै हुई है, तो गलती म्हारे तै हुई बाबू। बाबू, मन्ने माफ कर दिए। मैं डिम्पल की बातां में आके यो अनर्थ कर बैठ्या। तू किते नहीं जावे, तू म्हारे साथ रहेगा। बेटा, माँ बाप तै औलाद गलती नहीं मान्या करे। ना बाबू, सबतै बड़ी गलती तो मन्ने करी है। मन्ने इसको सिखाया, इसके कान भरे, our new सोची ही कोनी अक सासू सुसरे भी माँ बाप बरगे हो हैं। बेबे, मन्ने माफ कर दे। ना भाभी, के कर रही है यो? पहली बार तो तेरे तै मिली हूँ, अर इब भी तू माफी मांगण लाग रही है, या चीज ठीक ना लागती। कोई बात कोनी बेटा, सवेरा बोला सांझ ने घरां आ जा ना, बोला नहीं कहा कर उसने। हाँ बाबू। सै भाई, जाऊँ मैं मेरे घर ने। ना बेबे, ना इब तो तन्ने रुकना पड़ेगा। रुकना पड़ेगा बेटा, इब तो। इब तो जीजा ने बुलावांगे, अर फिर तन्ने भेजांगे।